अगुवाई ननू शीला दई और एंग्है आलस और इसन ई पद्दन ता होरमा आलर और गेच्छन ती बरचका होरमर दवाई नना धर्मेस ती कि नम्है चाला टोंका नू होरमर बरआ, अन्ने आर गही सोच पैदा मना नेका धर्मेस ती नम गोहरारोत। लगे दो कत्था ना पुरानो। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय चाला आयो। जय चाला आयो। इन्ना मलटोटी पद्दा नू मलटोटी पद्दा नू बरअर की एम दव लेखा नम्है धरम बहिनर और धरम भई बरआ लगनर आर गही जिया नू ओन्टा उत्साह बरआ लगी रई कि नमा गे उन्दुल बृहस्पतिवार गही उल्ला नू दव लेखा धर्मेस गही अड्डा नू चाला नू बरअर की दव दव मन्ना चाही और दव दव लग्गना चाही। तो इन्ना ने वासन अंदर उतन रोज कि मतलब इकला बिफे बरअर की करा तो ने, करा ने। ठीक है, तो इन्हार मया, तो और अक्कुन निमा से थोड़ा थोड़ा कत्था गुट्ठी ने मेनन गुट्ठी है मला। तो सबसे पहले तोय बोले चाहत रई ने मया। हाँ, दोगे तो इन्ना ई वीडियोन एरर की नीम समझरके केरके कि नम्है एकासे समाज नू दव लेखा काम मना लगी रई और भाई बहिनर एकासे संदेश चिआ बेद्दनर। एन केवल माध्यम बंचकादन, बाकी नम्है धरम भाई और बहिनर दिम संदेश चिआ लगनर। आर गही संदेश के अनुसार नमा गे चलना की जरूरत रई। नीन बाय में, हाँ। इसन बरचका ई चाला अड्डा नू होरमारिन जय धरम। जय धरम। इन्ना ई 21 पड़हा मलटोटी धरती नू ई चाला अड्डा नू बरचका रअदम। एम जियन नोड़ा बरदम, दुखन नोड़ा बरदम, तकलीफन संकटन नोड़ा बरदम, धर्मेसिन याद नना बरदम कि एम्है दुखन तारके बाकिर। जैसन इन्ने प्रवचन उरी कि एम्है जनम जनम ता कस्सा नाद मुद्देन, शैतान बेईमान हुरमी तरकुटी नना किर चाला आयोन बअदम कि निंग्है सरन नू अड्डा चिके, चाला अड्डा, चाला डहरे, गुंडी डहरे, पड़हा डहरे, कुँड़ुख़ डहरे, चाला डहरे, अखड़ा डहरे कमाने का अन्नेम एम्है जियन, एम्है शरीर बदनन जियन चाला आयो मइय्याँ सौंपदम कि कभी गलत डहरे नमके होआ बाकिर और दव इस लेखा चाला डहरे नेदके बाकिर और होरमार ती अर्जी नन्दम, बिनती नन्दम कि हर बिफे, हर एड़पा नू नमा गे चाला आयोन याद ननोत, दुखन नोड़ा गे, तकलीफन नोड़ा गे कि कभी संकट मल अंड़सना चाही और दव डहरे ने बेद्दा गे जैसे नम्है परंपरा रीति रिवाजन जो लेके मोधरकम ये अदिन इन्ना बेद्दा चाहदम कि हर रीति रिवाजन, हर परंपरा कुँड़ुख़र गही इन्ना हर अड्डा ने एकासे मनी इन्ना 12 महीना नू हर तरह तरह के परब बरी, आ परब गही एकासे नीग नियम, आ हुरमिन इन्ना अख़आ ले चाला गही आयो गुसन बेद्दा बरदम। और ते एन्देर बओन एंग्है कत्थन इन्दम मुंजदन। जय धर्म। तो ए बहिन गही माध्यम से जो संदेश समाज नू कालो अदिन जरूर स्वीकार ननके और अपना के और दव दव नलख नना गे दव दव एन्नेम नम्है जो मानसिकता रई अदिन सरना धरम गही प्रति नाम अच्छा से सोचोत विचारोत होले बहुत दव मनो। तो एन ई पद्दन ता अगुवाई ननू मयन और दयन हूँ बआ चाहोन कि ई पद्दा तरते और बाहरी नम्है समाज रई अदी गही प्रति थोड़ा कम टाइम नू दव लेखा संदेश चिआ। दगे, बाय। जय धरम। जय धरम। एंग्है नामे शीला हिको, एंग्है पद्दा मलटोटी हिको। एम्है पूजा नन्ना दव लेखा एम्है 18 साल के मंजा होतई होय। एम इन्ना ई धरम अड्डा नू बरतरा बहुत तरह तरह के एम्है मइय्याँ शोषण रहचा, दुख रहचा, एम्है मइय्याँ हूँ, अरा आलय गे मइय्याँ हूँ, नकली चाला अड्डा बरते एम्है हुरमी काम पूरा मनते काल किरी, एका काम मल बना लिया, आ काम एम्है पूरा मना लगी रई। आर इन्ना केतनो पगला पगली चाला नू बरआ लक्कर रअनय, आर होरमय इन्ना कोड़े मना लक्कर रअनय ई अड्डा नू। एम दव लेखे इसन गाड़ी हूँ मनी तो इसन पूजा मना लगी रई, आर गेच्छा हेद्देन ती इसन पूजा नना हूँ बरआ लक्कर रअनय। Are N होरमन ती बआ चाहोन कि इन्ना दव लेखे अपन याद ननअर के इन्ना जरूर इसन इन्ना समय चिअर के नम्है गे इन्ना ई अड्डा नू बरना रई कि इन्ना एम्है इन्ना बातर की रई पहिले हूँ बिफे हूँ कि एंग्है दू दू गो बीमारी एंग्है चाला अड्डन ती इन्ना तरकुटी मंजा, एम्है जो मिर्गी नियर जो वास मना लिया, आद ई धरम ननअर के एम सफल मंजकम। आर अक्कुन एम दुर इन्ना आलय नू हूँ सुधार नना लक्कर रअदम। एका आलर बल्ला लक्कर रअनर। आर इन्ना इसन उन्दुरना गही प्रयास नना लक्कर रअदम कि एम्है चाला नू इन्ना बरना रई। इन्ना बिफे उल्ला एम्है पुरखर इवंदा सुन्दर सजबाचकर रअनर, बछबाचकर रअनर, इदेचकर रअनर, उइकर रअनर, इवंदा सुन्दर ती आ अड्डा नू जब तक मान बरओत, आ गूटी ई अड्डा सुरिच्छा मान रओर। इन्ना तरा तरा गे आलय बरआ लकर रअनय नमन खेदआ गे, इन्ना जमा जमीन जगन होरमिन इन्ना मुंजा गे, अन्नेम इन्ना एम्है धार्मिक अड्डा, जतरा अड्डा मनी, अइय्या लेके सरना अड्डा मनी, अखड़ा अड्डा मनी, जैसन एम्है पुरखर गे कमचका धार्मिक अड्डा मनी, होरमी खतम मनो कओ। इसी चलते नम्है गे एकजुट, एक संगठन, एक मजबूत मान रओत, जब तक एम इन्ना लेके अगर इन्ना तिहार मान रओत आगे तरे बरआ गे, इन्ना ई जुत्तान, ई लइथान, ई उन्ना डंटन मोख़ा गे, आ गूटी एन्नेम आलय एमन हर बनुम रओर। से ले एम्है उन जुट मन्ना गही जरूरत हिकौ, चिहुट हिकौ कि जरूर एम्है साथो कमन अम्बर के धार्मिक उल्ला बिफे उल्ला एम्है उन्दुल कमचय। और ई उल्ला नू नमा गे दव लखे पूजा नना बरओत, तभे एम होरमय सुधार रओत। कोई अड्डा नू इन्द्रिम मनो ते एम जगचका रओत, एम्है हुरमी अड्डा पूरा मनो। आर लेके हर तरह गे एम्है समस्या रई, आ समस्या हूँ हल मनो। इन्ना कत्था तो बहुत तरह तरह गे रई, नाकिलेन इमदम बअर के फिर से इन्ना एंग्है तरते होरमय नू जय धरम।